सर्वे के हवाला देवत पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक राज्य सरकार ऊपर निशाना साधत कहिस, पाछू 20 बछर ले सर्वे के अनुसार 20 राज्य म 16वां स्थान म हे छत्तीसगढ़। पिछड़ गए हे कांग्रेस के छत्तीसगढ़, आगे बढ़े के बजाय रिवर्स गियर म चलत हे प्रदेश। छत्तीसगढ़ विधानसभा के शीत सत्र के तारीख के होइस ऐलान। 2 जनवरी ले शुरू होके 6 जनवरी तक चलही विधानसभा के शीत सत्र। ये सत्र के दौरान सरकार कई विधेयक सदन म करही पेश। उहें, सरकार आरक्षण मामला म घलो करही चर्चा, मंत्री रविंद्र चौबे दिहिस जानकारी। छत्तीसगढ़ म कोरोना ले निपटे बर रायपुर के अंबेडकर अस्पताल, जिला अस्पताल, माना के सिविल अस्पताल म करे गइस मॉक ड्रिल। मॉक ड्रिल के बाद सिंहदेव कहिस, स्टाफ के हे जरूरत, बिलासपुर म भी मिलिस कमी, तड़पत दिखिस मरीज, कमी म तत्काल सुधार करे के देहे गइस निर्देश। रायगढ़ चक्रधर थाना क्षेत्र के केलो विहार कॉलोनी म रहइया बीकॉम के छात्रा लीना नागवंशी ह सरकारी क्वार्टर म फांसी लगा के करिस आत्महत्या। शॉर्ट वीडियो, रील्स बना के सोशल मीडिया म रहिस काफी लोकप्रिय। इंस्टाग्राम म 10,000 ले ज्यादा फॉलोअर्स। फिलहाल आत्महत्या के कारण हे अज्ञात। धमतरी नगरी स्टेट हाईवे म देर रात सड़क हादसा म बाइक सवार दू दोस्त के गइस जान। सड़क किनारे खड़े हाईवा ले टकरा के बुरा तरह फटिस दूनों युवक के सिर। सड़क म खून के बोहाइस फव्वारा। नगरी ले करीब 1 किलोमीटर पहिली पेट्रोल पंप के करीब होइस हादसा। कोंडागांव नगर पालिका अध्यक्ष हेम कुंवर पटेल के होइस निधन। कैंसर के चलत सितंबर म ऑपरेशन होए के बाद ले चलत रहिस अस्वस्थ। सोमवार के पूर्व विधायक मंगलराम उसेंडी के अंतिम संस्कार म घलो होए रहिस शामिल। कांकेर म एक सीएएफ जवान द्वारा गोली चलाए जाए ले मृत हेड कांस्टेबल सुरेंद्र भगत के गृह ग्राम सरगुजा के बतौली ब्लॉक के ग्राम पथरई पहुंचाए गइस पार्थिव देह। गांव म शव के करे गइस अंतिम संस्कार। साथी जवान के फायरिंग म सीएएफ जवान के गए रहिस जान। जांजगीर चांपा म अलग-अलग घटना म दू लोगन फांसी लगा के करिस खुदकुशी। अकलतरा थाना क्षेत्र के ग्राम खटोला म नाबालिग लड़का ह पेड़ म लगाइस फांसी, त पामगढ़ थाना क्षेत्र के चंडीपारा म चार लइकन के पिता ह घर म करिस खुदकुशी। फांसी लगाए के कारण हे अज्ञात, जांच म जुटिस पुलिस। भिलाई के नेहरू नगर म ओवरब्रिज के नीचे स्थित गैराज म खड़े पांच कार म लगिस भीषण आगी। कड़ा मशक्कत के बाद दमकल कर्मी मन आगी म पाइस काबू। आगी ले नइ होहे कोनो जनहानि, लेकिन गाड़ी पूरा तरह जल के होइस राख।